बचौले झगड़ा बचल, सियरा की महतारी से का बतलाई, सोचूं हम बानी परेशान उधारी से। नरम होके मांगत रही कबो न मिले पाई, गरम होके मांगी तुरते लाठी लौर खिंचाई। आपन देख के दौड़ल करी इहे ह अधिकाई, आ तुरे ला व्यवहार उधारी केतनो केहू बचाई। का बतलाई, सोचूं हम बानी परेशान उधारी से। बिजनेस व्यवसाय से बहुत लोग जुड़ल हुई सरकार, लेकिन सबके आपन आपन मुश्किल, आपन आपन तकलीफ, आपन आपन दर्द हुई। यही में आपके बताएं लगभग 8 बरिस किराना के दुकान हमू चलौनी अपनी घरे, आ में का लाभ भइल का हानि भइल एक वो कविता सीधे सीधे आपके हम सुना दी। चूँकि हमार जौन घटल घटना हवे यह हमार कविता हवे, कहीं से उपमा अतिशोक्ति घुसेड़ के याद ले हम कविता लिखली नहीं। अपनी दर्द के आप सबके बीच में परोसे के प्रयास हम हमेशा कैली। ऐसन में दुकानदारी से भी जुड़ल हुई, व्यवसाय से, व्यापार से जे लोग जुड़ल हुई ओकरा खातिर विशेष तौर से एक कविता समर्पित बा। आप उधारी से अगर परेशान होखब, एक कविता के निश्चित तौर से याद कर ली, सुन ली, तो ये सारा उधारी की बीमारी तुरंत आपके लग से भाग जाई। ये हमार दावा बा। का घटल हमारी साथे, का भइल, एक पूरा इतिहास हम लिखनी। जब लगातार 5 टोला में 40,000 के उधार लगा के दुकान हमार टूटे की कगार पर पहुंच गई, पूंजी हमार डूबे लगल, तब ई कविता के सृजन भइल। सीधे सीधे आप सबके परोसतनी, एक खातिर परोसतनी कि एक इतना शेयर कर देव ताकि जितना उधार हमार गइल बा सारा ये वीडियो के माध्यम से वसूल हो जाए। भाई सीधी सीधी बात बा, एमे कहीं से धोकोचलेबाजी नहीं के। पूंजी तो डूबल हमार सारा पूंजी ये वीडियो से निकाले के बा। अब सुन ली, जितना लोग उधार ले गइल फिर लौकल नाही, मुँह दिखावल नाही। कविता सुनी सीधे सीधे, कौन तरह घटना घटल एक कविता के माध्यम से सुनी कि का बतलाई सचहूँ हम बानी परेशान उधारी से। का बतलाई सचहूँ हम बानी परेशान उधारी से। ना दिहले पर मुँह फुलाई बोली नाही लोग, ना दिहले पर मुँह फुलाई बोली नाही लोग। अब बे मंगले देई केहू बाकी बिरले संजोग। बाकी दिहल बाउर ना हो मांगल होला रोग, बाकी दिहल बाउर ना हो मांगल होला रोग। एकरी चलते बंद हो जाला बड़े बड़े उद्योग, आ 100 में 70 लोग देवाला खाला दुकानदारी से। का बतलाई सचहूँ हम बानी परेशान उधारी से। नरम होके मांगत रही कबो न मिले पाई, नरम होके मांगत रही कबो न मिले पाई, आ गरम होके मांगी तुरते लाठी लौर खिंचाई। आपन देख के दौड़ल करी इहे ह अधिकाई, आ तुरे ला व्यवहार उधारी केतनो केहू बचाई। गारा गारी मारा मारी सगरो भइल पुजारी से, गारा गारी मारा मारी सगरो भइल पुजारी से। का बतलाई सचहूँ हम बानी परेशान उधारी से। शंकर नेता रोज कहेला बिहने देव आछे, शंकर नेता रोज कहेला बिहने देव आछे। शंकर नेता रोज कहेला बिहने देव आछे, देखते देह बंगाली बेटा लगे कीरे काछे। शंकर नेता रोज कहेला, सब लोग हमारे गाँव के हो। शंकर नेता रोज कहेला बिहने देव आछे, लगते देखते देह बंगाली बेटा लगे कीरे काछे। लौकेला परशुराम तिवारी लगे हटे पाछे, आ चौबे जी पैसा मंगला पर सबसे ढेर कुला छे। नइखे समझ में आवत कैसे बचब एह बीमारी से, नइखे समझ में आवत कैसे बचब एह बीमारी से। का बतलाई सचहूँ हम बानी परेशान उधारी से। सबसे बड़ा हवलिया हुआ राम प्रीत प्रजापत, राम किशुन से 19 नइखन राम प्रवेश रमापत। सबसे बड़ा हवलिया हुआ राम प्रीत प्रजापत, राम किशुन से 19 नइखन राम प्रवेश रमापत। डॉक्टर डोमा शंभू तेली ई सब हुए आफत, यह हाल रही तो कहियो जुटी है पंच सभापत। अब बाकी दिहल भेंट कराई कोर्ट कचहरी गाड़ी से, बाकी दिहल भेंट कराई कोर्ट कचहरी गाड़ी से। का बतलाई सचहूँ हम बानी परेशान उधारी से। बाणे ढील सुनील कबो ना दर्शन दिहलें आके, बाणे ढील सुनील कबो ना दर्शन दिहलें आके। ढेर लोग लौटल ना जब से गइल उधारी खा के। बाणे ढील सुनील कबो ना दर्शन दिहलें आके, ढेर लोग लौटल ना जब से गइल उधारी खा के। पावे चाल महेशवा तबे घसके कहीं लुका के, कितने बेर लौट यानी हम घर घोटा घुरिया के। अब बड़ी बचौले झगड़ा बचल सियरा की महतारी से, बड़ी बचौले झगड़ा बचल सियरा की महतारी से। का बतलाई सोचूँ हम बानी परेशान उधारी से। राह छोड़ के सरपट भागे यादो राम आशीष, बिरती के हुवन।
राह छोड़ के सरपट भागे यादव राम आशीष आ सवा हाथ पीछे हो गए संजय से जगदीश। उनके बापू उनका से पीछे हो गए। बाप बेटा में इतना होड़ लागल उधारी खैला के। राह छोड़ के सरपट भागे यादव राम आशीष सवा हाथ पीछे हो गए संजय से जगदीश। कई बेर टोकला पर दिए हरिंदर 20-25 हंसी छूटे रोवाई आवे कबो बरेला खीस। आ कौन दवाई बाटे एक और पूछो को बिहारी से का बतलाई सोचो हो बानी परेशान उधारी से। आज काल कह के बिचला देली बबलू के माई। ये सब हमारे गांव के लोग हो। आज काल कह के बिचला देली बबलू के माई कबो कहली फुटकर नहीं के बिहने धान बिकाई। आज काल कह के बिचला देली बबलू के माई कबो कहली फुटकर नहीं खे बिहने धान बिकाई। लागी दांत चियारे जब पचदेउआ कहीं भेटाई बाहर गयल ब्यासवा नगदे 700 मुखचाई। ना देहले परदुमन बाबा आवे रोज सवारी से। ना देहले परदुमन बाबा आवे रोज सवारी से का बतलाई सोचो हम बानी परेशान उधारी से। आखिर कड़ी सुनी कि गांव छोड़ के कतहूँ रहब कबो न लागी घाटा। गांव छोड़ के कतहूँ रहब कबो न लागी घाटा। बर्छी भाला ना निकली ना कबो खिंचाई काटा। चल के करो दुकान देउरिया चाहे कसिया हाटा। नगद नारायण नमस्कार बाकी वालों के टाटा। चल के करम दुकान देउरिया चाहे कसिया हाटा। नगद नारायण नमस्कार बाकी वालों के टाटा। अब प्रेमी परल परान बेध में नून तेल तरकारी से। प्रेमी परल परान बेध में नून तेल तरकारी से का बतलाई सचो हम बानी परेशान उधारी से। का बतलाई सचो हम बानी परेशान उधारी से। अगर आप लोग के पीछे आगे कोई इस तरह की घटना दिखल होके उधारी से बहुत लोग त्रस्त होके तो ये घटना के सीधे सीधे वो उधारी वाला के लिए शेयर कर जाए। उधारी आपके वापस हो जाए वसूल हो जाए। हमार उधारी जितना भइल बा ये वीडियो के माध्यम से वसूल हुई। कैसन वीडियो आपके लागल अपने मित्र में शेयर करी। अपनी कमेंट से अपनी प्रतिक्रिया से परिचित कराई। और साथे साथे अगर फेसबुक से जुड़ल बने तो फॉलो करी चैनल के। अगला वीडियो में फिर से बादशाह प्रेमी की मुलाकात हुई। नमस्कार बहुत बहुत धन्यवाद।